जी, हम बेसिकली KPK से हैं, तो अल्हम्दुलिल्लाह हमारी बहुत जगह पे ब्रांच हैं, कराची से भी है, इधर भी हैं, तो रतोडेरो भी है। अल्हम्दुलिल्लाह उधर कामयाबी के बाद अभी हम इधर आपके गांव में आए हैं, शहर में आए हैं, मंचनी में। तो इंशाल्लाह आपको अच्छा जगह मिलेगा और अच्छा मयार मिलेगा इंशाल्लाह। तो रेट लिस्ट भी है, ऊपर लगी हुई है, मुनासिब रेट है। तो अल्हम्दुलिल्लाह और जगह से इधर मुनासिब रेट आपको मिलेगा तो। अच्छा, क्या क्या फैसिलिटीज़ हैं आपके पास? है पार्सल की है क्या? पार्सल की सहूलत मौजूद है बकाया। ऑर्डर के लिए भी इंशाल्लाह आपको मिलेगा। जितने भी आपको चाहिए हो ऑर्डर दे, एक देगो, 10 देगो, तो इंशाल्लाह आपको वो भी मिलेगी। अच्छा, और यहाँ बैठने की जगह भी तो है? बैठने की जगह भी है। लेडीज़ का इंतजाम भी है? लेडीज़ का अभी तो है नहीं, इंशाल्लाह करेंगे, लेडीज़ का इंतज़ाम भी करेंगे। लेडीज़ का। जी, लेडीज़ की सहूलत भी इंशाल्लाह मौजूद होगी। तो यहाँ पे आप लोगों को कौन कौन सी चीज़ें आप दोगे यहाँ पे जो आएंगे? बिरयानी है। हाँ, बिरयानी में किस किस्म की है? मतलब है कि आप चिकन बिरयानी भी मिलेगी आपको इंशाल्लाह, सादा बिरयानी मिलेगी। मटन बिरयानी? जी, इंशाल्लाह वो ऑर्डर के लिए मिलेगी। वैसे दुकान पे जो रोज़ाना की रूटीन से होगी, वो सिर्फ चिकन और सादा बिरयानी आपको मिलेगी। तो ठीक है, फिर आप ये भी मतलब के साथ साथ पैगाम। असल में तो दूसरी दुकान भी पहले खोली थी, वो बंदा दुकान छोड़ के भाग गया है, तो इसी नाम से दुकान थी शायद। तो अल्हम्दुलिल्लाह हम उससे अच्छा ज़ैका देंगे, तो अच्छी बिरयानी देंगे इंशाल्लाह, गाहक को शिकायत का मौका नहीं मिलेगा। ठीक है भाई, सिर्फ अच्छी बिरयानी। तो इंशाल्लाह हर बंदे को हमारी चीज़ पसंद आएगी भाई। तो हम सर्विस भी अच्छी देंगे, कस्टमर को सर्विस भी अच्छी देंगे और भाईजान, यहाँ हमारे यहाँ मदेजी शहर में 10 बिरयानी की दुकानें हैं। आपके यहाँ कौन सी खास क्वालिटी है? लोग को कौन सी क्वालिटी की वजह से आपके पास क्यों आए? सर जी, आप बिरयानी चेक करेंगे हमारे, तो पहली बात यह है कि चावल, मसाला सब कराची से आता है। तो जब आप चेक करेंगे, आपको जायका खुद बता देगा हमारे पास आने की वजह। वैसे आप क्या क्या चीज़ें डालते हैं? चावल कौन से क्वालिटी के होते हैं और मसाले कौन से आप डालते हैं? इसमें सर जी, तकरीबन 15-17 मसाले हैं, जिसमें फुल बादियान है, दालचीनी, इमली वगैरह, रंग, हर चीज़ को करते हैं और चावल भी हमारा अच्छी क्वालिटी का चावल है। तो भाईजान, यहाँ माजी में भी एक कराची का बिरयानी वाला था, वो आप हैं या कोई और था? नहीं, वो दूसरे बंदे थे सर जी। दूसरे बंदे जी। थे। तो कराची जो पहले बिरयानी का शॉप था, वो तो पहले उसने क्या किया था कि अच्छी क्वालिटी दी थी एक माह तक, बाद में फिर उसने क्वालिटी गिरा दी थी। तो आप तो ऐसा नहीं करोगे? नहीं, हम इंशाल्लाह अपना जायका बरकरार रखेंगे सर जी। हमारा जायका इंशाल्लाह यही रहेगा। तो इसमें कौन कौन सी वैरायटीज है? मतलब कि पार्सल की सहूलत है, क्या सहूलियात है आपके पास? हमारे पास सर जी, पार्सल की सहूलत भी मौजूद है। तो आर्डर वगैरह, शादियों के आर्डर भी हम लेते हैं। मतलब शादी किसी को 5 देग, 10 देग चाहिए, वो भी इंशाल्लाह मिलेंगी आपको तैयार। अच्छा, तो यहाँ पे कम से कम जो है कि सादा बिरयानी बगैर आलू के पाव 100 रुपये है। जी सर। कम से कम 100 वाली है? 100 वाली है, 90 वाली है। और एक पाव चिकन बिरयानी 140 की है। जी सर जी। तो आप क्या समझते हैं कि ये भाव ज़्यादा तो नहीं है? सर जी, बहुत ज़्यादा तो नहीं है, क्योंकि आपको भी पता है कि हर चीज़ महंगा है अभी। तो आप जब चेक करेंगे, बिरयानी खा के चेक करेंगे, आपको जायका भी बता देगा कि हमारा रेट मुनासिब है। ठीक है भाईजान, भाई। दोस्तों, मदेजी वासियों, हिन वक़्तु मदेजी शहर में कराची बिरयानी सेंटर नओं खुली वियो आहे। Station road, government high school Madeji जे लॻो लॻ अॼु हुनजी इफ़्तिताही तक़रीब थी आहे ऐं क़ुरान ख़्वानी थी आहे। हिते मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त कुझु साल ॾेढ पहिरियां बि हिते हिन साॻी दुकान ते कराची बिरयानी सेंटर खुलियो हुयो, पर कुझु अरसो हलण खां पोइ उहो दुकानदार जेको आहे, उहो पंहिंजो मयार बरक़रार न रखी सघण सबबु हुनजो कारोबार न पियो हले, त उहो हलियो वियो। पर हिननि दोस्तनि जो चवणु इहो आहे, हिननि जो तालुक चवनि था KPK जा आहियूं ऐं असां 5-6 सालनि खां वठी हिन इलाइक़े में कमु कयूं था। हिन बिरयानी जो असांजो ब्रांचूं नओं शिकारपुर ऐं आसपास में, लाड़काने में, केतिरनि ई शहरनि में असांजो ब्रांचूं बि हलनि थियूं। ऐं हिननि जो चवणु इहो आहे त हीउ जेको सेंटर आहे, इंतिहाई बहितरीन तरीक़े सां तव्हांखे सर्विस ॾींदो। ऐं तमामु हिननि जा जेके हे मैनुअल लॻल आहे, मां कैमरामैन खे चवंदुमि त मैनुअल तव्हां ॾेखारियो, त घटि में घटि जेका बिरयानी आहे, उहा सादा बिरयानी हिकु पाउ जेको आहे ٻٽالوءَ کان، اهو 90 رپيا آهي گهٽ ۾ گهٽ۔ ۽ ان کان پوءِ جيڪا چڪن برياني جيڪا آهي، گهٽ ۾ گهٽ جيڪا پليٽ آهي، اها 140 آهي۔ ها، مان توهان کي اهو به ٻڌايان ته هي جيڪي آهن توهان کي پارسل به ملندي پوء توهان جي تقريب آ ننڍا وڏا پروگرام آهن ته اتي توهان کي هي جيڪا توهان آرڊر ڏئي ويندو ته هي پارسل توهان کي جيڪو آ اڌ ڪلاڪ جي اندر اندر اها برياني توهان کي اوڪي ڪري ڏيندا باقي جيڪو آ هي هنن جو انتظام ٿيل آهي هتي ويهڻ جي جڳهه آ جيڪڏهن ڪو اهڙي ليڊيز اچي ٿي ته هنن جو اهو خيال آهي ته اسان وچ ۾ جيڪو آ پردو ڏينداسين ۽ پريون جيڪو آ انهن جي لاء پردي جو به انتظام ڪنداسين پر جيڪڏهن نه ته خاص ڪري جيڪا آهن اڄڪلهه هاڻي فصل ڦڙي جي مند اچي ٿي ماڻهو جيڪو آ اهو کوڙ سارا هاري ناري مزدور اهي پنهنجا فصل کڻي جڏهن مارڪيٽ ۾ ايندا ته پئسو به جام هوندن ته اسان جيڪو آ ضرور انهن کي اپيل ڪنداسين ته هتي مٺائي کائڻ جي بجاء مٺائي ۾ اڄڪلهه تيل گيهه خراب ٿا وجهن بيمار ٿو ٿي پئي سڻڀ کان ڊاڪٽرن منع ڪئي آ هيپاٽائٽس ۽ ٻيون بيماريون ٿيون ٿين سو برياني کائو هن دفعي اچي ڪري هن دڪان تي برياني توهان پنهنجن دوستن کي احبابن کي کارائي ان کان پوء پارسل به ڪرائي وڃو. نالو ڇا آهي دڪان جو؟ بهترين جيڪي آهن ڪاريگر آهن دوست آهن ۽ جيڪو آ سو ٻيو ڀائي جان ساڍي تو ڀائي جان ادھر تو آئي آپ تو يي ھماري ڀائي ڀي ھين مھمان ڀي ھين اور يھان پي مديجي مين آئي ھوئي ھين اور يي آپ ڪو اڇي برياني پرووائيڊ ڪرين گي اور ان ڪا ڪهنا يي ھي ڪي ڪڀي شڪايت ڪا موقع نھين ملي گا ڀائي جان ابھي بهت ساري شڪايت يھان پي يي آتي ھي ڪي جب برياني تازه نھين ھوتي ھي رکي ھوئي برياني ملتي ھي يعني ڪي آپ ڪو جب ديگ اپني ديگ پڪاتي ھين نھين چلي گي تو وو تو پھر آپ شام ڪو بھي پھر ڪل بھي وو ھي ديتي ھين آپ ايسا ڪرو گي يا وو پھينڪ دو گي ڪيا ڪرو گي. نھين سر جي ھم ڪوشش ڪرين گي ڪم بنائين گي جو مطلب فروخت ھو جائي اڇا تو اس ڪي علاوه اگر بچ بھي گيا تو اس ڪو ھم مطلب پڙوس مين تقسيم ڪر ديتي ھين صحيح صحيح تو انشاء الله ھر چيز تازي.